ले भाई, दो बेटा सागे ही ब्याह लिया। अरे, एक का तो सागेड़ो पीर हूँ सागेड़ो धन दिए, 11 लाख तो रुपया दिए छोटकी का तो। अरे, सागेड़ी गाड़ी दी है 50 लाख की। अरे, मेरे ही सागेड़ो घाले दे सोने को। अरे, बी बडोड़ी के क्यों ही दियो, न कोई और दियो। बीके तो रिप्यो नालेर दिए। अरे, कोई गाड़ी दी न कोई और दी। मैं तो सोचूं सागेड़ा पिसाणा ही, पिसाणा बेटी कने तो कंजूसाई करगा। अब बी टाइम तो के कदे बोलगी, पण अब जार मुंह दिखाई तो करनी ही पड़सी। अब बडोड़ी तो क्यां चोखी लागे, अब धन दे जकी चोखी लागे, धन नहीं दे जकी क्यां चोखी लागे। मुंह दिखाई अब बाकी दोनी खातर एक सा करे ही, मुंह दिखाई के माय ठाव, वो तो देना ही पड़सी। दे दूं जाके। बीने मुंह दिखाई दे दूं थारी दोन्या की। ल्यो। इक माय एक तो हार है, और सगळा दोन्या का एक सा हार ही दोन्या, इम तेरो है, देख भाई। अरे, ए देख चूड़ा ही, वो चूड़ो तेरो है, वो तेरो है। ये मुंडो तो खोल ल्यो, मुंह दिखाई दूं जा। खोल ल्यो, खोल ल्यो, ये तो शर्मा वाली कोई बात कोनी। बोलो तो छोटकी, वो तो तेरो है। अरे, आ ले बडोड़ी। ए तन दोन्यां में तो एक सा हार दियो थारे, तेरे, जको, ए तो मायने रख दियो, मुंह दिखाई थारी। सगळा तो हार दे दिया, दोन्यां ने एक सा हार दिया ही, मैं तो भाई तेरे पीर का तो कसको ही काटगा। अब गरीब तो कोनी, पण गरीबी दिखा दी भाई म्हान तो। रिप्यो नालेर दियो, बी छोटकी घणा ही पिसा दिया ही। बस सगळा पिसाणा ही, पिसाणा तो थाळा ही घणा ही, पण कसका काटगा, मैं तो पिसाणा ही ढूंढ्या। पण के इलाज हुआ अब। जाके मायने रख दियो। अरे आप आपका मजूस खोल दे दियो, जको मैं भाई लेस देस आला ने गाबा लत्ता दे दूं। बेरो कोनी दांत आला कसाक दिए। छोटकी का तो चोखा है वाला, बडोड़ी को बेरो कोनी। देख सुनना बेरो पड़सी मायने जार। चलो अब मजूस खोलो। ले चलो। दिखा दो मजूस खोल की मेल की के। बता दो कुणसी कुणसी को है। अच्छा, मम्मी जी, ओ तो थारे खातर है। ए, मेरी खातर है के? हाँ। ओ मजूस तेरो ही है के? हाँ, वो मजूस मेरो ही है। ए, वो तेरो? ए, मेरा ही है ये बेस। ये बाली सागेड़ो सांतरो ले आई है तू तो। हाँ। पोत को भारी है बाली तू तो। हाँ, मम्मी दियो थारा खातर। ये है के? हाँ। लो मम्मी जी, ओ मेरो है। ओ तेरो है के? हाँ। देख के बेस दिए यहाँ को सूख लो। मैं पहली यही लाग्यो। बेसा भी खसको काटगा ने। अरे और के लाई ही तू दिखा। यहाँ को तो मने उम्मीद है सगड़ा भारे लाई है, दिखा के लाई। मम्मी जी, ओ है, ओ है, ओ है, देख ले तू। अच्छा, ऐसा लाग बाग वाला ही के? हाँ। ए के बेस लाई बाली यान का सुगला? यहाँ किन देस्यूं मैं, बुरा कोन लागसी के यहाँ का सुगला बेस, देख तो सरी मैं। ओ किन देस्यूं मैं यान का, मैं को देख कोई का लाई कोनी, मैं तो अब इका तो भार्या देस्यूं, तेरा हल्का देस्यूं, दे मजूस को भार्या भर्यो पड़े, यार तो मजूस भी बड्डो है। तो 150 तो मजूस लेके आई, इका माँ ए यान का, ए यान कोई तो मन दिए, आऊं ही हल्का तू, इका माँ मैं राखे, ओ के तरीको होयो तेरो? ए के दिए ही यहाँ का, बुरी कोन लागसी के बिना? ले आइए कठे बेस। ए बेसा भी खसको काट लियो के, सोक्या भी खसको काट लियो के यहाँ। लाग्यो डोल थारो। अब देख, अब सोक्या भी बढ़िया है, इका पीर वाला भी बढ़िया है, और तू तो सफाई नाको पा दियो सोक्या। अब बोले और कोनी। मम्मी जी, देख लियो। तेल अब दिखे ही मन देख, घणा ही भारे ही देख, पता तो स्वरूप स्वरूप देख। आ देख, तू तो सगळा इकसार ले आई, इसा का देज लेज दड़ा सागेड़ा भारे ले आई देख। अरे मेरो भी पोत को आए सागेड़ो। के देस्यूं, मन तो दिमाग खराब हो गयो मेरो तो यहाँ की। क्या को ठिकाणो मिले, सो क्या मैं बेइज्जती करासी। अब के देस्यूं यहाँ का बेसा को। आग्यो डोल। बंद कर दे मजूस में, मेरे कन हिने मामू दे देस्यूं यहाँ का हल्का, मैं तो को दूं ने। राख तेरा काठा। मन क्यों रोला करी? मैं थोड़ी ना ल्याई हूँ, मेरा घर का दी जसो ल्याई हूँ। माड़ा घर का ने केवी, जना चोखा लागी। के यो थारे? रो क्यों होया? क्यों ही कोनी, माड़ा घर का केता चोखा लागी, मन रोला क्यों करी? मैं थोड़ी ना ल्याई हूँ अपने आप ही। मन तो ये मत करो, मम्मी जी तो यही करे है। बन तो बेरो कोनी। मन तो दी जसा ल्याई हूँ तो। ते रो मत, अब आजो, ठीक ना जो। मम्मी जी तो यही करी ही। अब थे रो मत। नहीं, मम्मी जी ओजू रोला करेली बाद में। तो बाली अठे काम कोनी के, दोनों जणी अठे आर बैठ गई, शर्म क्या कोनी आवे? तू के सिसकी लेवे अठे बैठी बैठी? कोनी हो मम्मी जी। क्या यो? यहाँ रोबा काम कोनी चले तो काम करे सरसी बाई, बता, के बात हुई? मम्मी जी, थे रोला कर लिया ना बार। रोला तो क्यां का रोला कर लिया? बेस का खातर। बेस तो सा ही लाई है तो रोला ही करूं और क्या करूं? बैल का लाई बोलो धन है के, धन भी कोन लाई रे। अरे बेस भी चोखा कोन लाई, रोला ही करूं और क्या करूं? खड़ी हो जा चाल। अरे तू बेटा बैठी रह, काम कर चाल तू, तू ठे ही बैठी रह। तो डोली को शर्म भागी होगी। तू बेटा बैठी रह, कर लेसी मत ही काम। धन लाई तू, बा धन कोन लाई। जी तो आगा। और भाभी जी खबर कठी गएड़ा ही, दिख्या ही कोनी मन तो। लागे काम का लाग रही, लेकिन मम्मी जी ने तो बा दिखे कोनी काम करती जको। रोला करसी ओजू, कठे गया खबर बे। ए तू क्या करे है मटर, तू क्यां ला छोले है? बा कर लेसी मत ही मटर माटर वालो काम, तू क्यां ला लाग रही है मटरां के? बे कोई मम्मी जी बठीन काम लाग रिया, जब मैं सोचूं मैं कर ल्यूं। काम लाग रहा तो मत ही कर लेसी, तू क्यों करे काम? मैं सोचूं बिन जोर आवे के काम करती। मटर क्यों छोले तू? बिन क्यों हिलगत दी? धन बोलो ले के जको, बिन आपां हिलगत कोन दियां, सिर पर कोन चढ़ावां, आपां दोनों जणी बैठी खास्यां, बिकनूं करास्यां सो काम। ए मटर माटर छोड़ चक्कर, चाल, आपां तो मायन मिठाई लाएड़ी है, बा खास्यां बैठी बैठी, मत ही मटर छोल लेसी। सब्जी रोटी ढांडा कोरसो के मत ही कर लेसी। काम लाग रिया जब मैं सोचूं मैं छोड़ दूं जब मैं। काम लाग रिया तो और आर कर लेसी, माय जोर आवे के बिन काम करती ने। खड़ी हो जा, मत हिलगत दे बिन काम कर कर की। आपां कोन करां दोनी सासू बहू काम। आजा, मत ही कर लेसी, जोर आवे है के बिन काम करती। छोटकी बीनणी। आऊं मम्मी जी। आजा, आजा। ला आजा, सगळा गुलाब जामुन ही, सगळा लाडू ही, देख बेसन का खा ले। बा बडोड़ी आवे पहली पहली खा ले, नहीं तो बिन और देनो पड़ेलो। काम करती होली, बाहर दूध दाध काढ़ती होली। हाँ। खा ला आपने। बिको के हक है अठे खाने को? कोन द्यां बिन धरी। आगी देखी, जल्दी जल्दी खा ले। अबे। काढ़ लिया दूध। ते बढ़िया अपने छाती पर आर बैठती लागी, खा ले, खा ले बेगी सी। दे मैं पहली कही तना अपने छाती पर आर बैठसी। तो तू ही हमारे छाती पर के बैठे है, तो जार मायन काम कर ले क्यों? देखती जाए, देख तू, देखती जाए, देख तू। कतोक जोर आवे है, देख तू। आर अठे अपने बरोबर बैठो ही, खाओ ही गुलाब जामुन और बेसन वाला लाडू, पण द्यां कोन धरी। काम में रगड़स्यां सागेड़ी। जा मत ही सीख समझ में आजी सीख, देख तू। खा ला आपने। मायन बैठर खास्यां और वहां जाली नहीं छाती पर, चाल। सगेड़ा स्वाद है ना? हाँ। मैं तो मम्मी जी को गाजर को हलवो बनायोड़ा है, ओ खास्यूं। के करी है तू खड़ी खड़ी अठे? मम्मी जी, गाजर को हलवो खाऊं। तो गाजर को हलवो तू मन पूछर खाएंगे? पूछो के मन तू एक बार भी कि मम्मी जी गाजर को हलवो खा ल्यूंगी? पूछे मना क्या का हाथ मत लगाया कर। ल्या, मन देवो तो अब। कोन खाणो क्यों? अब खावा लागी जा खा ले, ओजू मत हाथ लगा दे ना भी गाजर का हलवा, तेरी खातर कोनी बनायो, छोटकी बीनणी खातर बनायो। अरे डोल तेरो, शर्म भागी है। सो क्या गई डांचली मारे लागी तू तो। चल मायने बैठ आराम खा ले इन तो, अर ओरू मत खा ले ना, मेरी छोटकी भूतानी बनाए, तेरी खातर कोनी बनायो। मम्मी जी तो भाभी जी रोजीना ही रोला करे लागा अब कला। अत्ता रोला क्यों करी ही? बाकी तो कोई गलती ही कोनी, फेर भी रोला करबो करी। ये बीनणी के करे अठे बीज आला काना के माय? मम्मी जी, घास उपाड़ू हूँ। घास तो उपाड़े जको चोखो, तो तू क्यों लाग रही? तेरे को मैं क्यों काम ही कोन कराऊं, तू क्यों काम करे है ये? बे एक बार खाणो खावा, जब मैं सोचो मैं उपाड़ दूं। खाणो खाती होली तो। तीनी उपाड़ लिया फेर। तीनों तानी कोनी उपाड़ां आपां। आपां दोनी बैठ रेस्यां, मत ही उपाड़ लेसी, तो ही तो घास उपाड़ लेसी, बिन जोर आवे के काम करती। ओ, तो बाऊं कोनी उपड़े तो एकला हूँ। क्यों कोनी उपड़े, जोर आवे के मन उपाड़ते? आपां सागे लूमस्यां जाई तो उपड़सी। तन बेरो कोनी के बीका गैल का कतो धंधी है। तू बी साबू रिया कर, बीका सागे बसो ही बर्ताव करया कर, ज्यादा मत करया कर बीका सागे। मम्मी, भाभी जी की तो कोई गलती कोनी। ज्यादा बीकी पक्ष मत लिया कर। के पक्ष ली तेरी के लागे, बा लागे तेरी जिठानी है, जिठानी को जियां ही रिया कर, बा कोई की कोनी है। बीका घर का के दियो, आपां क्यों कोनी दियो, तू तो देख कतो धन ल्याई ही, बा के ल्याई ही, बी साबू ही राखी जासी बिन, जे जतो धन ल्यावे बीकी तो सागेड़ी कदर हुवे, और धन नहीं ल्यावे बीकी के कदर हुवे, क्यों कोनी हुवे। मैं तो सोचूं सागेड़ो धन देसी। मम्मी जी, थे बार बार धन ने मत गिणो तो यहाँ। क्यों? भाभी जी ने कत्तो बुरो लागे, बाकी तो कोई गलती है ही कोनी। बुरो लागतो होलो तो ल्याती फेर घर कां ने कहे की धन, क्यों कोनी ल्याई? ना, थे यहाँ बार बार धन धन मत गिणाया करो। मैं तो यही गिणा बे दो तीन बार तो मैं देख लिया, बार रोता आ रिया, रोवी बे। तो रोती होली तो मेरो के ले रोवे तो। हो, धन ल्याती पहली बड़ो सारो रोवे है। तने इतनी दया आवे है तो तू आंसू पूछ लिया कर बींका जार, मेरे देख कोई कांई आंसू कोनी पूछा जा। और मैं तने यही कहूँ कि कठे ही कोनी जाणो है, कोई आंसू पूछणा ही, कोई और पूछणा ही, तू तो मेरे कन रिया कर, सगळो धन ले, तेरी तो इज्जत कर रही हूँ मैं, तेरो तो के पेट बळा, तेरे सागे थोड़ी मैं कर रही हूँ, या कोनी कर रही ने। तो फेर उती के पाव से तू बींकी खातर। हो, देखी कोनी। चाल घर, हाँ, मत ही कर लेसी ने नहाणा जा। नहा जा बेगी सी। लो, मैं थाक तो गई, जा सो जाऊं ये थोड़ी। सुण, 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 कठे जाई तू? अठी ना। इधर बैठी के करे, काम कोनी के? मम्मी जी, आखती होगी, जा मैं सो जाऊं थोड़ी सी। क्यों आखती होगी तू? मम्मी जी, काम करे के उदन दौड़े तू? वो काम के काम कर रही ही, गायां को दूध काढ़े, पोठा घेरिया ही, झाड़ू पोछा करिया ही, गायां ने फूस घाल दियो, बंटा बांटा दे दिया, ई काम में जी निकल गयो तेरो। अब वो तो सुबह सुबह को काम है, अब दोपहरी का मां जाके निनाण करिया कर, बीजड़ा काना को निनाण आ गयो, आ जानवर परेशान हो रही बठे, यूं हुए के निनाण। चाल। ठीक है मम्मी जी। अठी की उठ जा तू, जा निनाण करवान। आजा बेटा, आपां आराम मां रेस्ट करस्यां, मत ही कर लेसी। भाई मम्मी जी मेरे सागे कियां को बर्ताव कर रही? छोटकी के सागे तो कोनी करी है, छोटकी ने तो घणी प्यार ऊं राखी, बीकन तो कोई काम भी कोनी करवावी। कुछ ना कुछ तो करना ही पड़सी, या तो मम्मी जी भाभी जी ने रोजीना रोळा करसी। के करूं मैं, भाभी जी ने भी कुछ तो। क्या हो तू आज इतनी उदास क्यों हो रही है? क्या कुछ ही कोनी है मम्मी जी, बस बैठी क्यों तो यही है, मने तो दिखे है तेरे चेहरे पर। तेरे को मैं क्यों भी काम कोनी कराऊं, काम तो सगळो बा बडोड़ी करे। तने क्यां में जोर आगो, तू इतनी उदास क्यों हो रही है? तेरे तो सगळो हक मिल रह्यो है, बीने तो बेचारी ने क्यों ही मिल रह्यो, ना कोई खाणा ढंग को मिल रह्यो, ना कोई इज्जत कर रहा बीकी तो धन की वजह से। तने तो सो क्यों दिए इतना देर तो इज्जत मम्मी जी, आपां भाभी जी के सागे गलत करां तो आ चीज। मने तो कोनी लागे गलत कर रहे हैं, क्यों? मैं तो सही कर रही हूँ, देख, तेरे जचे ने जियां कर। ना मम्मी जी, थे जियां मने राखो, बियां भी बाने भी राखो या। बाने तो डर कोनी राखूं, क्यों? धन बोळो दियो होगे गैल का, धन देसी भी नी राखसूं मैं तो। मम्मी जी, थे एक बात बताओ, मेरे भी ननद है, आपां ननद ने ब्यार बेच आस्यां, बीके सागे बियां करस्यां सासू आपली। क्यों करसी बीके सागे? सगळो धन देस्यां आपां। धन देस्यां नहीं, अगर आपणो नहीं दीजे जणा, जब बीके सागे भी बियां करसी जणा। धन देस्यां, देस्यां क्यां कोनी, सगळो देस्यां धन। तो आपां ने भाभी जी तो राजी राखणो पड़सी, मने राखो जियां भाभी जी ने भी राखो। मैं तो कोनी राखूं, आज राखूं कोई काल राखूं, धन बोळो लेके आई है के? हाँ। मम्मी जी, यां कोनी करां आपां। थे बताओ, अब ननद ने आपां ब्यार भेजस्यां, जब बीके सागे भी सासराळा यां करसी जणा बा रह जीसी के? तो बे सा क्यों करसी? आपां धन देस्यां। भाभी जी ओजू घरां कियो तो कोनी ना हाल कोई ने। मैं कह्यो लो तो कह दो तो सो डरां के आपां? डरां कोनी, बा आपणी सोची जणा ही हाल घरां कियो कोनी। अब सोचता होला तो मेरो के ले, मैं तो कोनी आज सोचूं, कोई काल सोचूं, मैं तो धन दिए ने, बीकी सोचूं, मैं तो तेरी सोचूं। देख, तेरे बेस कयां का जोर का तो तेरे बेस आया, मेरे पोत की तो चूनड़ी है सागेड़ी भारी सारी। अर सो के ख्यामी कमी कोनी, मैं उम्मीद करी भी ना, तो उम्मीद ही कोनी करी, अतो धन दियो थाळा घर का तो। अर बाद में भी बडोड़ा की भी बत्ती उम्मीद करूं, यां भी कोनी भाई, मैं गरीब घर की ढूंढी है, सगळा पिसाळा की ढूंढी है, फेर भी वो कंजूसाई करगा। अब थे यां मत करो और थे ना जियां मने राखो ना बाने बियां राख लियो बाने भी। कोनी राखूं मैं तो, आज राखूं कोई काल राखूं, तेरो तो के पेट बळे है। मम्मी जी बळे ही, मैं तो यां सोचूं कणा मेरी ननद के सागे भी जार सासरे यां होसी जणा। ओहो। अठे तो आपां हां जणा बीने देख ल्यां री। कियां मनाऊं तो? तो के बड़बड़ावे, ये तो वो बात है जकी मेरे हूँ करने सामू। मम्मी जी, मैं तो एक बात सोची अभी। के बात सोची है तू? कि आपां अपनी ननद की ब्याह करस्यां ननद को। जणा आपां अपनी तरफ पूरी कोशिश करस्यां। बात तो करी स्यां, धन देस्यां सागेड़ो जियां तू धन ले भी, मैं देस्यूं भाई मेरी छोरी ने धन। देस्यां क्यां कोनी। तो बी ननद को ब्याह करस्यां जा बठे भी छोटकी बीनणी के ज्यादा धन आ जा, अपनी ने आपां अपनी तरफ कोशिश कर ज्यादा दे द्यां। आपां तो अपनी तरफ, अर बी छोटकी के ज्यादा आ जा जणा। हाँ बेटा, तू आ बात तो सही कहे। आपां ने बेटा यां नहीं करनो चाहिए। हाँ, मेरी बेटी के साथ यां वजणा। हाँ, जणा ही कहूँ मम्मी जी के बरोबर भी कोशिश करी लियां। हाँ बेटा, तू कहे तो सही ही। हाँ। बर्ताव मैं तो गलत ही कर रही हूँ। काल ना अपने भाई के भी सासरा के मां इयां कोई बर्ताव जियां को ई बडोड़ी बू के सागे मैं करूँ। जियां को करें जणा बेटा गलत करे आपां तो सुधार ल्यां टाइम रहते। हाँ। ठीक रहसी। खुद पर लेके देखे जणा ही बेटो। हाँ, मम्मी जी, जियां मने राखो ने बियां भाभी जी ने भी राखजो। हाँ। नहीं तड़कन जार मेरी ननद के सागे बियां होलो जा, आपां कियां देख पावांला भी। हाँ। बा ज्यूं भाभी जी हाल घरां कियो भी कोनी। जाई तो कहूँ एकसार राखसूं मैं तो दोनों। हाँ, बस। और देख बा बेचारी सही में कोनी कियो, कतो गलत बर्ताव करियो बीके सागे, यां को तो कोई के सागे बा मम्मी जी सोचे थारे बारे में, जाई हाल तक कियो कोनी घरां। क्यूं कोनी बोली, देख ले, सामे कोनी, कणा भी कोनी बोले, हाँ। कणा भी सामे कोनी, नहीं, आजकल की कियां सामे हो जावे ही। हाँ। कतो गलत बर्ताव करे, फेर भी बोली कोनी, बोल के क्यूं कोनी कियो। संस्कार तो दिए ही है आगला, चाहे धन कोनी दियो, छोरी तो चोखी है, गैल का की वजह आपां क्यों मूड खराब करां। अर धन बात करें धन की, मैं देख गलत ही सोचे, भई गैल का को धन देवड़ा कता दिन पार पड़े, कमाया पार पड़सी आपां ने तो। हाँ, बा भी सही है। आपां ने लेणो भी नहीं चाहिए। देख बेटा, धन दान की कोई जरूरी कोनी है। अब छोरी दे दी, आगलो जाट छोरी दे देणा, धन की कठे पड़ी है, पण मने तो माल भावो हो। अब मेरे खुद की बेटी की बात आई ने, जणा मने समझ में आई है बेटा, आज के बाद में मैं तो मेरी दोनों भाण हाँ, मम्मी जी, अब चलो आपां बिन भाभी जी ने मनावां। हाँ। अब बान भी घरां बुला ल्यां, चलो। बुला ल्यां क्या, दोनों जणी सागे जाणी नान के लागस्यां, बठे कहस्यां बेटा जती कर ली, जती कर ली, अब कोन करां तेरे सागे। हाँ। ला जा, दे बेचारी लाग रही है, देख। कर लियो के बेटा? हाँ मम्मी जी, करूँ। इयां के? ले, मैं ही करा द्यां थोड़ो निनाण। कर ले बेटा, तू ही कर, तीनों जणी मिलके करस्यां निनाण। तीनों जणी कर्यां ही तो निनाण होसी, नहीं तो निनाण होवे के, मिलके कर्यां ही। तीनों जणी मिलर करस्यां। अर सुन बडोड़ी बहू। हाँ मम्मी। तू बेटा जा मांयने जा, रेस्ट कर ले तू अब। अरे, निनाण म्हे करां दोनों जणी, क्योंकि म्हे तो दिन की बैठी हां, म्हे क्यूं ही कोनी कर्यो बेटा। अरे। ना मम्मी, मैं करा दूं निनाण। दिन में थोड़ी सी देर रेस्ट कर ले। अरे, आथण के 3 बजे ने जणा सी चाल लीजे तू तो। अरे बेटा सुन मेरी बात, दिन के एकली काम मत करी ना, इने भी जगा ले अर मने भी जगा ले, तीनों मिलजुल के काम करस्यां, ढांडा को, झाड़ू और पोछा को, सगळो काम करस्यां ने बेटा। तो तू जा मांयने, रेस्ट कर अब तो, अर 3 बजे चाल लीजे है ना। जाओ भाभी जी, जाओ। ठीक है मम्मी जी। आज मम्मी जी का यां कठीनूं दिन गयो। आज मने कोई रोळा भी कोनी कर्या अर मेरा कोई लड़ाई भी कोनी करी, मने क्यूं खियो भी कोनी, क्यूं ना क्यूं तो हुई है। हाँ, कोई बात कोनी, मने तो ये चीज समझ में आगी भाई, ठीक है, मेरा तो राजी रहसी ना, ठीक है। तू मेरी आँख खोल दी टाइम रहते, नहीं मैं ही गलत बर्ताव करती जाती, मने भगवान भी माफ कोनी करतो। मैं धन की खातर देख इयां कर्यो। हाँ, मम्मी जी, अब ही राजी रहिजो बस। हाँ, राजी रहस्यां तो बेटा, अब इयां कोनी बर्ताव करां यान को गलत बर्ताव। मैं गलत करे, मने बेरो पड़े बेटा। वो जो टाइम रहते मने तो बहुत जोर की मिली, दोनों छोटकी तो मेरी आँख खोल दी सागेड़ी। अर बडोड़ी बेचारी भी सूधी है, न तो कोई पीरका ने की माड़ी होती, जां तो सन कह देती बा। सन मैं कह देती सन। कोई नहीं कोनी कह्यो बेटा। हाँ। जो अब मेरी गलती होगी, जब मैं सुधारसूं जना बस मने भगवान भी माफ कर देसी फेर। हाँ। और के चाहिए भाई? बस मम्मी जी मने राखो ने बी बान राखजो बस। हाँ, बस यही राखसूं, दोन्यां ने इकसार राखसूं मैं तो बेटा। अब उसो निनाण कर देस्यां। अर घरां को बा कर लेसी, खेत को आपां कर लेस्यां। हाँ। इयां कर लेस्यां, नहीं, घरां को मिलजुल के आपां कर लेस्यां, सगळी जणी अर सगळी जणी निनाण कर लेस्यां, इयां करस्यां। बस इयां करस्यां। हाँ।